देशया लागि इज्जत का थ्व। झी नेपाः देय्‌या लागि छगू गौरव। धम्मावती गुरुमांयात याःगु सम्मान धइगु गुरुमांयात याःगु सम्मान मखु। भगवान बुद्ध जन्मे जूगु देश नेपाःयात याःगु सम्मान कथं झीसं कयाच्वनागु दु। बर्मिज सरकारं अन्तर्राष्ट्रिय रूपय् हनेगु क्रमय्, सम्मान यायेगु क्रमय् दकलय् तःधंगु कदर व सम्मान पत्र। व चाहिँ बर्मिज सरकारं व झीगु नेपाःयात सम्मान याना। उकी नं धम्मावती गुरुमां प्रतिया छगू चाहिँ नि म्हिगःया त्याग, म्हिगःया योगदान, म्हिगःया सकल सम्पूर्ण भूमिकायात अन्तर्राष्ट्रिय कथं बर्मिज सरकारं गुरुमांयात याःगु छगू चाहिँ, गुरुमांया छगू चाहिँ नि समग्र अध्ययन याये धुंकाः वय्‌कःयात थ्व अवस्थाय्, थ्व थासय् थ्यने धुंकाः सम्मान यायेगु अन सरकारं चाहिँ नि गु निर्णय याःगु जुल। निर्णय कथं सरकारं गुरुमांयात बर्माय् हे निम्तो ब्यूगु जुल। बर्माय् हे गुरुमां चाहिँ झाया बिज्यायेमाःगु खः। तर वय्‌कःया स्वास्थ्यया कारणं यानाः, वय्‌कःया आःया अवस्थाया कारणं यानाः वय्‌कः बर्माय् वने फइगु स्थिति मवल। फुसा, बल्लाःसा, मेमेपिं गुरुमांपिं, मेमेगु पदवी कायेगु क्रमय् यक्व गुरुमांपिं, जस्तो स्वर्गीय डाक्टर अनोजा गुरुमां नं बर्माय् बिज्यानाः बर्मिज सरकारया सम्मान पत्र कया बिज्याःगु खः। अले अय्‌यानाः कायेगु क्रमय् चाहिँ नेपाल वये धुंकाः चाहिँ अबलय् चाहिँ नेपालया तत्कालीन राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी सुलक्षण कीर्ति विहारय् बिज्यानाः वय्‌कःयात बधाई धयादीगु खः। आः थौं ला झन वइसिकं तःधंगु जुल। व छु ले धायेबलय् अपाय्‌धंगु पुरस्कार धम्मावती गुरुमांयात म्यानमा सरकारं ब्यूगु जुल। व पुरस्कार बर्माय् वनाः काः वने फुगु स्थिति ला मन्त, तर बर्मिज सरकारं चाहिँ थन च्वंम्ह एम्बेसडरजुयात छं अन हे विहारय् वनाः गुरुमांया ल्हातय् लःल्हानादिसँ। विहारय् झायाः चाहिँ गुरुमांयात बियादिसँ धाःगु जुल। व हे क्रमय् बर्मिज एम्बेसीं झीगु थन विहारय् सम्पर्क तःगु जुल। गय् यानाः गुकथं कार्यक्रम यायेगु धइगु सवालय् सहलह जुल। थन विहार व बर्मिज एम्बेसीया बिचय् सहलह जुल। थ्व कार्यक्रम बर्मिज एम्बेसीयागु का। झी चाहिँ गुरुमांया सम्मानया लागि सहभागी जुयागु जुल। अय्‌जूगुलिं कार्यक्रमया सञ्चालिका हे बर्मिज झी केहेँ मय्‌जु बर्मिज पासां थन कार्यक्रम सञ्चालन यानाच्वंगु जुल। कार्यक्रम ताःहाकः मरु। व जूगु कारणं यानाः चाहिँ थन चाहिँ नि आः वय्‌कःयात व लःल्हायेगु थपाय्‌धंगु देशया लागि इज्जत का थ्व। झी नेपाः देय्‌या लागि छगू गौरव। धम्मावती गुरुमांयात याःगु सम्मान धइगु गुरुमांयात याःगु सम्मान मखु। भगवान बुद्ध जन्मे जूगु देश नेपाःयात याःगु सम्मान कथं झीसं कयाच्वनागु दु। थ्व तःधंगु बर्मिज सरकारं याःगु छगू सम्मान खः। व सरकारया प्रतिनिधि कथं एक्सलेन्सी एम्बेसडरजु थन झायाच्वनादीगु दु। आः तुरुन्त वय्‌कलं व सम्मान पत्र लःल्हानादी। आः थज्याःगु इलय् झीसं बर्मिज सरकारत नेपाल सरकारपाखें यक्व यक्व सरकारत, बर्मिज सरकारत एम्बेसडरजु मार्फत थन सहभागी फुक्क बर्मिज पासापिंपाखें बर्मिज सरकारत चाहिँ र झीगु विहार र झी थन उपस्थित सकल नेपाःमि, झी सकल नेपाःमिपाखें बर्मिज सरकारत यक्व यक्व झीसं धन्यवाद देछानाच्वना। पहिलो खँ। अले वय्‌कःपिन्सं धन्यवाद कायेगु तहया सम्मान झी नेपाःयात याःगु, झी धम्मावती गुरुमांयात यानादीगुलिं अपाय्‌धंगु छगू चाहिँ पदवी, अपाय्‌धंगु छगू चाहिँ सम्मान पत्र थन थ्यंक वयाः ब्यू वयाः झीसं कायेत्यनागु दु। व खुसिया लिखय्, व लय्‌तायेगु छगू चाहिँ नि कार्यक्रमय् झीसं, झी सकसियां पाखें र थन सकल नेपाःमिपिनिगु पाखें झी सकसियां सान मान गौरव व झी सकसियां इज्जत प्रतिष्ठा खः धम्मावती गुरुमां। वय्‌कलं गु ढंगं थ्व म्यानमा सरकारं याःगु सम्मान पत्र, म्यानमा सरकारं गु कदर यायेगु निर्णय यात, व प्रति झीसं सरकारत उखे नेपाल सरकारपाखें धन्यवाद देछाना धाःसा धम्मावती गुरुमांप्रति चाहिँ झी सकसियां पाखें हार्दिक हार्दिक बधाई। सकसियां बधाई बीमाः। व जूगु कारणं यानाः थज्याःगु बधाई यक्व यक्व बियाच्वने फयेमा। अय्‌जूगुलिं वय्‌कःयात झीसं सुरु हे जिं धया सुस्वास्थ्य, वय्‌कःया दीर्घायु। झीगु लागि थौंया दकलय् तःधंगु कामना धइगु हे धर्मावती गुरुमांया सुस्वास्थ्य व दीर्घायु कामना। झी सकसियां वय्‌कःया चिरायु, दीर्घायु, सुस्वास्थ्यया कामना याये थौं। थौं झी फुक्क लय्‌ताः, झी फुक्क खुसी दु। नेपाःमित लय्‌ताः कि बुद्ध भगवान जन्मे जूगु देशय् उकियात धर्मावती गुरुमां, वय्‌कःया इतिहास धयागु आः ई मखु। आः म्यानमारं चाहिँ, म्यानमारया हे चाहिँ नि नेपालय् जन्मे जूम्ह म्ह्याय्‌मचा खःसां दुःखया इलय् नेपाल त्वःताः म्यानमारय् वनाः यक्व चाहिँ बुद्ध धर्म प्रचारया लागि ज्या यानादीगु र भगवान बुद्धया म्ह्याय्‌मचा, बुद्धया प्रतीक धर्मावती गुरुमां प्राप्त जुल धकाः म्यानमार सरकार अत्यन्त अबलय् लय्‌ताःगु स्थिति जुल। नेपालंनिसें म्यानमार तक वनेगु धइगु अबलय् स्थिति। आः थुइत छिकपिन्सं थुलि हे जक थुइकादिसँ, सामान्य चानचुने खँ मखु। अय्‌जूगुलिं थ्व सम्मान धइगु चाहिँ थज्याःगु हे चिजत फुक्क मूल्यांकन यासें याःगु चाहिँ सम्मान जुइमाः। उकिं आः थ्व फुक्क धयाच्वनेगु स्थिति ला मरु। तर म्यानमार सरकार थन थ्व बिहारय् वइच्वंगु इलय् झीसं धायेमाः, नेपालयात अत्यन्तै माया याइगु बुद्धिस्ट कन्ट्री मध्ये दकलय् छगू चाहिँ झीत माया याइगु मुलुक चाहिँ छगू म्यानमार खः। म्यानमार सरकारं झीत यक्व माया याः। आः थुके नं ताःहाकः धयाच्वने ई मन्त। म्यानमारम्ह छम्ह चाहिँ नि नागरिक गुगु इलय् संयुक्त राष्ट्र संघया चाहिँ नि जनरल सेक्रेटरी उ थान्त, U Thant is the General Secretary of UN. Yes. उ थान्त चाहिँ जनरल सेक्रेटरी जुयाच्वंबलय्, आः थ्व नं ताःहाकः धायेमाःगु थी जक थियागु का। नेपाल बिज्यात, लुम्बिनी झाल। लुम्बिनी खंबलय् उ थान्तया मिखां ख्वबि भः भः वल। लुम्बिनी स्वःबलय्, लुम्बिनी थ्यंबलय् उ थान्त लुम्बिनी खंखं ख्वल का। थज्याःगु बुद्ध जन्मे जूगु थासय् लुम्बिनीया अवस्था खंखं। नेपालय् दकलय् पहिला लुम्बिनी उ थान्तं दय्‌कूगु छगू चिचाधंगु बिहार, चिचाधंगु कुटी छगू अन दय्‌कादीगु दु। उ थान्तं निर्माण याःगु दु। उकी प्रारम्भिक का व। आः आखिर म्यानमार सरकार नं झी थें खः, म्यानमार नं झीगु थें हे देश खः। अय्‌जूगुलिं यक्व सम्पन्न धनी देश ला मखु। अय्‌जूगुलिं नेपालयात यक्व माया याइगु। झी नेपालत अत्यन्तै माया याइगु देश मध्ये म्यानमार खः। अय्‌जूगुलिं झीत नेपालत थ्व सम्मान यात। अथे तुं उके नं झीसं म्यानमार थ्यंक वनाः यक्व गुरुमांपिं, यक्व भन्तेपिं म्यानमारय् वनाः चाहिँ बुद्ध धर्म प्रचारया लागि यक्व ज्या यानाबिज्याःगु दु। संसारय् शान्ति प्रचारय्, शान्ति फैले यायेगु लागि यक्व भूमिका म्हितूगु दु। अय्‌जूगुलिं थ्व सम्मान एक आपसया छगू चाहिँ सम्मान खः। झीसं थ्व सम्मानत नेपालं अत्यन्तै तःधंगु ताय्‌काः नेपाल सरकारपाखें म्यानमार सरकारयात यक्व न्ह्याक्व बधाई र न्ह्याक्व सम्मान ब्यूसां धन्यवाद धाःसां मगाः, झीसं धन्यवाद धयाच्वनागु दु। 72 साल वैशाख 12 गते झीसं छकः लुमंकाः थ्व वंगु चैत महिनाय् म्यानमारय् नं अथे हे तःधंगु चलः वल, अथे हे तःधंगु भ्वखाय् वल। झीसं युट्युबय् स्वया, टेलिभिजनय् स्वया, विभिन्न कथं झीसं भिजुअल स्वया, समाचार न्यना। म्यानमारया सरकार, म्यानमारया सरकारयात जूगु दुःख प्रति नेपाल सरकारं अत्यन्तै सहानुभूतिपूर्वक दुःख, मतलब दुःख सेयरिङ याना झीसं। नापनापं म्यानमारय् च्वंपिं जनतातय्‌सं गु अबलय् याःगु पीडा, दुःख झीसं थः हे वनाः स्वयागु ला मखु, तर टेलिभिजनय् तस्बिरय् खनेदत। तःधंगु मंसत, भिक्षुत हाहाकार यानाः चाहिँ बिहारं पिहां वयाच्वंगु, ततःखागु छेँ क्वदयाच्वंगु, व छेँ नं झी थें, झी नेपाःमि थें म्यानमार जनतातय्‌त चाहिँ भ्वखाय् ब्वयाः चाहिँ क्वत्यलाः मदयाच्वंगु, चिल्ला ह्वाँय्‌च्वाँय् जुयाः चाहिँ नि भागदौड जूगु घटना झीसं खना। तत्काल धर्मावती गुरुमां म्यानमार सरकार परे जुयाच्वंगु दुःख समस्या, अन च्वंपिं जनतातय्‌सं भोगे यायेमाः, भ्वखाय् ब्वयाः भोगे यानाच्वंगु मर्मप्रति तत्काल मानवीय संवेदना स्वरूप थ्व मन्दिरं गुरुमांया आशिका कथं म्यानमार सरकारयात डोनेट यायेगु ज्या जुल। थौं नं चाहिँ गुरुमां नं अखुनंनिसें मेहनत यानाः छिकपिं थेंज्याःपिं सकल झी नेपाःमित उपासक उपासिकातय्‌सं पत्रं पुष्पं झीसं ब्यूगु सःबसः द्वःबदः नं म्यानमारय् च्वंपिं जनतातय्‌त नयेत्वनेगु र वासः खर्च र चाहिँ अमिगु चाहिँ पुनर्वासया लागि छुं सहयोग जुइ ला? व थुकिं फुक्कं सहयोग ला जुइ मखु। तर थ्व नं थ्व सिम्बोलिक ढंगं झीसं ग्वाहालि यायेगु धइगु चाहिँ गुरुमांया आह्वान कथं झी सकसियां ग्वाहालि यानाः थौं लगभग 30 लाख नेपाली एमाउन्ट, 30 lakhs Nepali amount plus 60,000 चानचुन झीसं नगद हे बर्मिज एम्बेसडर मार्फत बर्मिज जनतातय्‌त झीसं थ्व विहारं सहयोग, झीत गुलि माया यानाच्वंगु, झीसं नं थ्व झीगु मायाया छगू संकेत जक का।